राजा भोजेरी सभा, आपण से लाखन सवा लाख गुरुरो गुरु सेवा भाया, सके दके माडन आयवाळी याडी मर्यामा, गोरमाटी समाज वेगे जको असे जेरो नाम दिलेम काटा छ, असे राजा महाराजा योद्धा शूरवीर लढाऊ क्रांतीवीर असे वेन डगर गे जको असे लाखा गोर हीरा रावण रंजा गाभरू अल्ला उद्दल छोरी झलकारी सामत दादा जेता भाया हतराम बाबा धर्मिसात वाघा लावड्या पिता पालत्या गोरा बादल जमणी नायक दरगा नायक सामकी याडी रामराव बापू एनु सेन हार्द करतोयो ए तांडेर नायक नायकण कारभारी कारभार हसाबी हसाबळ नसाबी नसाबळ डाव साणो तरुण तडफदार लाव लष्कर हर पणीर फेरमे बेटी हमारी याडी भेन नाळी नाळी तांडेती हमार गोर गावणे आहिवे समाजेन प्रबोधन करेवाळेनुन सेनज म गोर शिकवाडी सोबती विजय चव्हाण सेन जय सेवालाल। जय सेवालाल। मार भाईयो, सगासेण गणगोत, म तांडेम पहिली बार आयो छू करन मार वळख परिचय कर देरो छू। मार नाम छ विजय गोविंद चव्हाण, चव्हाण चोगोतेर म पालत्या छू, पालत्यार म धानात पालत्या छू। मार तांडो पांगरी खुर्द, तालुका मंठा, जिल्हा जालना। गोर शिकवाडेर म एक फुल टाइमर करन काम करू छू, समाजेर एक फुल टाइमर केतानी, फुल टाइमर कतो काई। तम देखते छो, देखरे छो, जाते करता पिसा देवाळ घणे लोक देखेणो। जाते सारू खेत जमीन जायदाद देवाळ घणे लोक देखेणो, जाते सारू जरसेको टाइम देवाळ तम घणे लोक देखेणो। जे सेवा भाया शिकवाडी दिनो तो मारे गुरुन गोर केरे, गुरुन केसुला ने मरे, गुरु गरोट राज लाई, और धप्पे धप नाकतानी रामराव बापू काम करतो डगर गो। परदेशेर माई मान सन्मान मळीचा, हक अधिकार मळीचा करन मार भाईयो, हम ओनु आवडा छेनी पण सेवा भायार जे सपना अधूर रगोच और प्रचार प्रसार तांडो तांड फरन करे सारू हम 10-10 लोक सोतार घरदार याडी बाप नोकरी से छोडन मरेस लोक वाया करेवाळे छेनी। मारे आंगडी तमार तांडेर माई संदेश भी आचो, भोग लगाने तांडेम जामेलोस। महाराष्ट्रेम 5500 तांड छ। असो एक तांडो छेनी की भाईयो, हम तरी आयनो, म तरी गेणो, दुसरा हमार सोबती गेणो, हम हर घडी मलक मलक फरते, तांडो तांड जाते, समाजेर वाते करते छा करन। हम दियो बाळा छा, तम दियो बाळो। हम दियो बाळा छा, तम दियो बाळो, दिवलेती दिवलो बळी बळी जाय, गोरूर आंगणा वजाळो फेली जाय। बोलो सेवालाल महाराज की जय। मर्यामा की जय। साई दादा की जय। रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह बापू की जय। वसंतराव नायक की जय। पेली तो मारी याडियो, मार भाईयो, सगासेण गणगोतो। गुरुरो लाल आदर्श क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज एनु नवळ करतो हुयो। गोरमाटीर मा योद्धा आयो असो सामा दादा एनुन बी नमन करतो हुयो। तमेन हमेन बाटी पाणीन शिक्षणेर वाट, राजकारणेर वाट दखाडेर काम कीदो असो नायकडा वसंतराव नायक। तमार हमार खरे देव, जीवते देव, तमेन हमेन सेनच जलम देनी दनिया दखाडेर काम कीदे असे तमार हमार शेरजाडी बाप। आणि आता बेटे सेच गोर समाजेन नमन करतोय मार भाईयो। सगासेण गणगोतो, तमारे तांडेम आज एवढा मोठो तम कार्यक्रम रखाडे, विशेष तमार तांडेवाळेरो हिवडेर गाठे कती अभिनंदन। मार भाईयो, सगासेण गणगोतो, ये जे आपण तमाम कार्यक्रम लाछा येर लार बी कारण रच के भा असे भोग भंडारे जागे पर लोक एक जाग आवच, एक जाग बसच, एक जाग भळच। आणि येरे माईती समाजेन प्रबोधन छ। जसो अब हम एक दी तीन गावणे आमेले छा, देवचंद भिया छ, प्रल्हाद भिया बल बोले छ, म छू, आजी कोई आमेले छ। भा तम आशा करेचो हमार कनती, हम तमेन काई देवाळ छा? तम काई सांभळेवाळ छो, काई लेवाळ छो, एर तम आशा करेचो। जसो आज सेवा भाया केलागो, गोर भाईयो, भजे पूजे वेळ मत घालो। भादेम आजी एक वात केलागो की गोरमाटी नंगारारे घोरेम रिजो केलागो भा। तो भजे पूजे वेळ मत बी घालो केलागो, नंगारा घोरेम बी रिजो करन काई वात केलागो नेमका। लारे काळेम तीन प्रकार नंगारा चालते ते भिया। चालते ते कच। एक जर छोरा वेगो तो बंद छा। आणि एक भजनेर मा वाजरो छ, तिसरो एक नंगारा तो आबे मोबाईल वगैरे आबा आवगे। पण अंगारी जर समजा आबा मोठा आपण वस्ती छ तो बा, वो कोपरान कतीतरी धक वगम संकट आवगो छ तो खुखू नामेरो नंगारा घोरक छ, तो कजाक भा वो तो काईतरी वेमेलो छ। पण आजेर घडीन खास कतो एकच नंगारा वाजरो छ। छोरा जलमेन आगो तो बम दाचा उ नंगारा तो बंद वेगो, भजने माने बी नंगारा आपणो गोरूर हसाबेती चालरो कोनी। हा। हम भजन करी बण मेले छा, हम महाराज बणे छा, हम गावण्या बणे कोनती राजी बी। हा। जेदन गावण्या बण जाया, ओ दाड़ समाजेम क्रांती खर वात विय। आब नवीनच वात आवगीच मुकाबला आबाल बाटी खारे जना ध्यान के ते परगाळ कोणस कोणस आये ते केलागो। हा। तमाशा कीदे केलागो। आणि गोरमाटीम बी उघडा तमाशा दाखल वात सुरू वेगीच भियाव। हा। असे लोक कनती तम बी काई शिकावा छो, हम बी काई शिका, आणि हम बी तमेन काई शिकावा। सेवालाल महाराज सपनो देखो तो मारे गोरून गोर किरायो, गोरून किसुला नाही मुराईन गोरू गोरट राज लायो। राजेर जर नाम किस वात छ भिया, पण एक PhD आवडा पुस्तक लखावस, राजेर दिसत वात, जर राजेर जर विचार किदे, राज केलागो तो काई केलागो पस। हम काई करते बेटे छा, वास्तवेती आज तम जे आवडा कार्यक्रम रखाडेचो, हैनु समाजेम प्रबोधन एक जाग आते रिया, बेसते रिया, हैनु कज भिया, जो समाज, जो धर्म, कुणसी जात एक जाग बेसच भळच, ओ समाजेम एकीर सुरुवात बस। तम हम बी बेसे भळेर सिकरे छा, ई घण मोठ वात छ। नाहीतर घणे लोकच गोरमाटीन बेसेरोई मालम छेनी, खायरोई मालम छेनी, केते वेत्ते, पण आज तमेन हमेन कळतो जारोच कर। हे हा माया। हम आहेच तमारे तांडेम गोरूरी वाते केण्याचा, शिकवाडी देण्याचा, शिकवाडी लेण्याचा। देशेर माई 6500 जाते रच भियाव। पण एकमेव गोरमाटी समाज असो छ की जलमता आणि मरेर बाद कोई जर शिकवाडी देतो नी, ई फक्त आपणो गोरमाटी समाज। काई शिकवाडी लिहा बी, काई शिकवाडी बी दिया। गोर कुळीरो कुचू इतिहास, राज लहारो करा ध्यास। काई वाते तमार कती बी शिकन जाया, हम बी काई वाते केन जाया करन। ए धर्म जगाते। रे हम गोर कुळीरो कररे काम। कसो भी आओ, बौद्ध बौद्धेरो काम करो, सिख सिखेरो काम करो, जैन जैनेरो काम करो, ख्रिश्चन, लिंगायत, मराठा, कोळी, माळी, सिकलकरी, पारधी, जेर जेर जातेरो, जेर जेर धर्मेर प्रचार करते छ भाइयो। जो तमार हमार समाजेर धर्मेर प्रचार वेणु, हमार वहिवाट काई, धाटी काई, संस्कृति, बोली भाषा, देव, धर्म, सण, त्योहार, पूजा पाठ, हवेली, गीत, ढावलो, लेंगी, साकी, साक्कर, केणाटे, झमरका, टेळो, लडी, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय, शैक्षणिक, वैचारिक, साहित्यिक, संघटनात्मक, ये वातेर भी प्रचार वे चाये, कारण हम मलक मलक फरते, तांडो तांडो है जगाते। ए हा। गोर कुळीरो डुबो इतिहास, बामण बनिया किदे रे भियाव नास। अभी तमेन नवीन वात सांभळेन मळी मारे कंती। बामण बनिया किदे रे नास। तो भाइयो, तमेन ओ कतराक लोक बुडा मेले छ, तमेन कतराक मालम केसु कोनी, पण हम जे चळवळीती जे हम समाज असे अलग अलग धर्मे सोबत काम कराचा। तो भिया ये देशेर माई संपायेरो काम ओज लोक किदे। गोरमाटीरो भी इतिहास डुबायेरो काम, घणी काई वाते संपायेरो काम ओज लोक किदे। जसो तुकाराम महाराजेर गाथा पाणी ओज लोक फेके। कालीन गोपीनाथ मुंडेन डुबायेरो काम ओज किदे, वसंतराव नायकेन डुबायेरो काम ओज किदे। असे बहुत काई संभाजी राजा वेणु, शिवाजी महाराज वेणु, असे घणी काई लोक वेणु विचारवंत, काई कच महात्मा फुले वेणु, राजर्षी शाहू महाराज वेणु, असे लोकुन डुबायेरो ओज काम किदे। आज भी अन वो डुबायेरो काम करेस। हाव। आज काई केला? हा। गोरूरो छोडन केरी गावनी, दुसरेर देव ये गोरमाटी समाजे बुलावनी का? हा। तसे आपण समाज गोर समाज, तो गोरूर वातेच केवणा के। हाव। आपणीज वाते आपण येत मांडवणा के करन। मार भाइयो सगा सेण गणगोतो, आज देखो, तमारा मारा आवडा धर्मेरो प्रचारक, धर्मेरो काम करेवाळो रामराव बापू, तमेन हमेन छोड देन डगर गो। मार भाइयो, जायेर बाद तमेन हमेन सेज वाते कळस। हाव। मनक्या डगर गो, ओरे बादेम आपणेन कळच की भा, वो हायनु किदो, वो हायनु केतो तो। अरे भिया, एक जर रामराव बापू सेवा भायार बादेर माई, रामराव बापू एक जर बाल ब्रह्मचारी ये समाज सारू नर, जर घरदार छोडन निकळ कुहारो जर नर, तमेन हमेन सेवालाल काई छ, वो कुल लगायरो छ, ईज तमेन हमेन मालम रेवाळो तो कोनी। पण आवडा तमारा हमारो एक रामराव बापू जिंदगी जाते करता बर्बाद करन डगर गो रे भाइयो। पण जायेर बाद गुरु कळच रे की आवडा मोठो देखो तम, अरे जीवेन डाकचे रे आपणे असो सेवा भाया भी वेगो, रामराव बापू वेगो। पण आपणेन गोरमाटीन काई भी आवे देशेम 1500 जाते रच, पण गोरमाटी अतरा भोळो समाज कुणसीच छेनी। का तो म 13 राज्य हिंडोची भिया, तांडो टाम फरते राचा, रोज हीच काम कराचा। तो देखाचा गोरमाटी अतरा भोळो समाज कोई छेनी। अरे भिया, हा। मारो बापू चले गो छोडन। मारो बापू चले गो छोडने, आसो हीरा मळेनी रे भिया फरन। अरे भाइयो, जायेर बाद तमेन हमेन कळस। हा। अरे काई काई न देखो तांडो टांड जायेर एखादी वात कळगी, तमार भी तांडे तांडे वात आयणो की भा पोर्या गडेती वात के लागे छ की भोग लगायस, तांडो टांड भोग लागे लग जाओ। पण आज हम केरे भरोसेप चाला, केरे भरोसेप वाते सांभळा रे मार भाइयो। जसो, हा। एक भी संदेश कळजा कुणसी तांडे, एकमेके तांडे फोन आज आर रामराव बापूर संदेश आवगो छ, तांडे तांडे भोग लगायेर छ, आज हायनु करेर छ। पण, हा। मारे बापू चले गो। गोरू सारू कुम्हारो रेगो रे, आखा जिंदगी जाते करता बर्बाद करन डगरगो। अरे भाइयो, आप देखो, आबेर पर, मन वाटच एक 4-5च महिना हेगे, पंतप्रधान स्वतः भेटेन आयो आणि हमारे समाजेन जसो आपण प्रल्हाद भिया केलागे, ST रो रिजर्वेशन आरक्षण मळी चाय। कतराक तरी दिल्लीन जान उपोषण किदो रामराव बापू, मुंबईन जातानी देखील उपोषण किदो की कावर मालम र, राज करतो रामराव बापून घण मोठो वात मालम तेरे भिया। राज करतो सेवा तेरा अभ्यास र। हा, कारण मार भाईयो, मलक मलक फरतानी तांडो तांड जान प्रोबधनेरी वाते क, शिक्षणेरी वाते क, व्यसनेरी वाते क, पण आपणे समाजेन कळोच कोनी। हा। आणि कळो कोनी कारण अतरा पण भोळे भळते गे भिया। हा। अब कालेन देखो तो पोर्या कडेन कवडी कवडी वात घडी नेहरू बापू आता आमेलेस। अब देखो भिया गोरमाटीरी संस्कृती छ। हा। अब रामराव बापूर वधाई इच कोनी, मन तो मालम छे, बापून मालम, ये बापू किय। भिया गोरमाटी समाजेर वात छ रे भिया। जे मनक्यार वधाई वच वोज मनक्यान बाळ सकस। हा। न तो वो मनक्यान बाळ सकेनी। वो तो रामराव बापून बाहणा केरे भिया। दुसर वात घडी। रामराव बापू जन्मेती मरेस्तानी डिले पर भगवा कपडा कनाई पेरो कोनी रे भिया। पण रामराव बापू मरगो और डिले पर भगवा कपडा आवगे। तिसर वात रे भिया। हा। पोर्या गडेन टोटल धोळे झेंडा लागे रे ती, वो तो भगवा झेंडा लागे। वो तो लगाय कुण, आहे कुण? ये देशेर असो षडयंत्र चालच मार भाईयो। पिक्चर चालच देखो, पिक्चर। पिक्चर कुण बनाव? डायरेक्टर बनावच, हीरो बनावच भिया? डायरेक्टर पिक्चर बनावच आणि पडदा पर हीरो नाचच, डायरेक्टर लारच बेटेस। देशेन चलावाळा अलग छ, चालेवाळा अलग छ, राबेवाळा अलग, रबायवाळा अलग, खायवाळा अलग, खरायवाळा अलग। ई देशेर बी सिस्टीम हानू चालच, जो घणो मोठो तमारा हमारा सोबत षडयंत्र चालरोच। बापू बोले आज नाही अब। भेन, भेन। टाइम रे बोल। हाव नी? उज मको तो हुबर गेसो मको ब्याजी रे जा। एरे सारू मार भाईयो सगासेण गणगोतो देखो, आवडी आवडी वाते, आज रामराव बापू वाते केन डगरगो जू, अब रामराव बापू तो डगरगो। या आखरी एक वात करा, रामराव बापू गोचो तो और वात एक तरी सांभाळ की तांडे तांडे काय वेगो तो चाले, न चुकता, मंगळवारे मंगळवार आपणे तांडेर में भोग लागी चावज भिया, काही वेगो तो चाले। देखो भिया, कुणसी समाजेन धर्मेन एक करेर, आपण काचानी मुसलमान लोक एक काच, या दनेर में पाचवा नमाज पाडच रे, एक जाग बेसच और जाते सारू, धर्मे सारू। खायरो कु उठेरो, बेसेरो, सोयरो, सेवा तो फायनल छ। बौद्ध लोक भिया वो भी 7 दाड़ा में एकना बेसच, ख्रिश्चन लोक बेसच, लिंगायत लोक बेसच, से लोक बेसच, हा। वो तमाम बेसानी, एरे सारू भिया सेवा भा आवडी आवडी वाते करन डगरगो, पण तमेन हमेन सेवा भान मानू अलग, सेवा भान धोकणू भी अलग भिया, पण सेवा भार विचारे चालणू अलग। तमाम गोरमाटी सेवा भार धोकाचा पण विचारे चाल रे कोनी। हा। और विचारे चाली चा सेवा भाया 50 एक वात केलागो कच, ओरे माहिती 47 बोल जसे न वसे करन डगरगे, बा केलागो। अब तमनेन भी मालम छ, हमेन सेन मालम छ, पण भिया कहा केलागो, कसेन केलागो, समळ घाले कोनी, झोर बांध्याळो समाज। सेवा भाया केगो जकोण वेगो, मारे भायारो बोल अमर वेगो, मोतीवाळे बोल अमर वेगो। हाव, खळखळ पाणी वेरो कतर मार भाईयो, छोच मिना झडी चाल कच, वसे टाइमेन गोरमाटीन सेवा भाया केरो, गोरमाटीयो आज अतरा पाणी चालरो तो एक दन असो आय, एक भविष्य काळ असो आय, ईज पाणी रप्या कटरो वकिय। अभी तो सेन मालम छ सेवा भाया केन डगर गो। हा। पण भिया ओर विचार, वो बातेर विचार हम किदे काई? कोनी। इतना गोरमाटी आपण पाणी पोचेर दकान नाके कोई बिसलेरी फैक्ट्री हमारी छ। हा, हा। अरे देखो तम नाम बिसलेरी, एक्वा, वो काई काई से दुसरेरी छ ना बिसलेरी फैक्ट्री, एक भी कती तो काई तमार हमारी। जो हमारी भी बणी चाव छ नी, हा। एन विचार एक चाव कच भिया। अरे विचार करो, आवडी आवडी वात आपणे गोरू सेवा भाया केला, पण दुसर सांभळी ते तमाम सांभळे कोनी। अरे जसो भिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलागो, बौद्ध लोकून केदिनी को बा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ओनोरो समाज शिक बी गो, संघटित बी गो, आणि जन बी अन्याय अत्याचार जर संघर्ष करून उतर गे, हा। आपणो बाप जे केलागो, हमें वात करी कोनी करन। हा। सेवा भाया। रपियार 13 चणा वके केलाग भिया। देखो, तमाम same bus stand जावा छा। अब तम भी जिंतूर बस स्टँड येणु भिया। हाव। देखो तो नानक्या नानक्या कुंडी कुंडा, वो तामटेर माई शेंगदाणा लियावचो, फुटाणा लियावचो भिया। आवडा के तामटेर माई 2000, 3000 रुपया कमालस। हाव। अरे आपणो गोरमाटी तरुण छपचार देखे भिया बस स्टँड शेंगदाणा वेचतू। कोनी? आपणेन लाज वाटच। साटा तोडेन जान मरिया ओवडी। हाव। भाटा फोडेन जान ओवडी मरिया आपण कोनी काई? वा रे। तमारच तालुकार एक सावरगाव काहीतरी तांडो छ। हा? साटार वात घडी नी? ये 8 दनेर भिया सात आठ एक लोक आपण मरगेच गोरमाटी, साटा जामेल जको। अब हमारे को माहिती दी तीन एक प्रकरण आहे। विचार करो, जतास्तानी गोरमाटी समाज सेवाभायार विचारे चालेवाळ छेनी, क्रांती घडेनी, राज भी आयनी रे भिया। हा। देखो तमारे, अब सोयाबीनेर लायेर टाइम आपण याडी भेन काम करस, परभाती 5 वाजता उठस, दन निकळेर आंग खेतारीन गी, दन आथमेर बादे माई रे भिया। आपणी याडी भेन 150 रुपया, 200 रुपया रोजेती काम किदी। हा। आपण छेंडी बेसन 1000, 1500 कमाले रे बडा। आपणे गोरमाटीन वसो वात जमत री कोनी। कोनी, कोनी। पण ईज वात छ, सेवाभायार विचारे जर चालेच तो स्वतःर अस्तित्व निर्माण करणू लागत। हा। कारण सेवाभाया। 12 कोसे पर दियो बळे कतो काई वात ही रे भिया। 12 कोस कतो काई? 1 कोस कतरा किलोमीटर वच? 3 किलोमीटर वच। हा। 12 त्रिक 36, 36 किलोमीटर बले MLA, MP बणे कतो आमदार खासदार बणते गे रे भाईयो। तो अशी घणी काई वाते, सेवाभायारी वाते घडती गी। हा। तमेन हमेन सेवाभायाच कळो कोनी मार भाईयो, आणि सेवाभाया कळो कोनी। अरे देखो भाव, पांघाली केलागो न हर घडी जाग केतुरुस। रामराव बापू कत कत फर्या तो महाराष्ट्रेम 5500 तांड छ। हा। रामराव बापू जत जत फरो वत सेवाभाया सेन गुरुन कळो। पण जत गे कोनी वत आपणो सेवाभाया केनीच कळो कोनी रे भिया। हा। अरे तम जर हरियाणा, पंजाब, दिल्ली साम जर गे रे भिया, उडीर गोरमाटीन सेवाभाया मालम छेनी रे। छेनी। सुंदर वात छ रे तमार हमार। हा। अरे आता जर मुसलमान लोकून तो अल्ला देवन आता मालम छ, हा। पाकिस्तानेम भी मालम छ, आतेर बौद्ध लोकून गौतम बुद्ध मालम छ, तेर भी लोकून मालम छ, पण हमारून हमनेन मालम छेनी का रे भिया? हायनु कच, जे जातेन स्वतःर इतिहास मालम छेनी, भौगोलिक पृथ्वी राज करस। हा। जो कौम, जो जात, जो धर्म, जिनका इतिहास भुला देती है, इतिहास उसे भुला देता है कच। हमारो काई पकोरे गोचरे मार भाइयो, सेवाभाया। एक ना कोनी, दी वणा कोनी, देशेर माई तीन वणा हिंडो कच रे भिया। 3755 गावडीरेन काई दूध खाये सारू खरो को? ये देशेन पोसेर काम किदे। लकीशा बंजारा कन 1.25 लाख बळद र कच। केसा जंगी सोमा भंगी कन 1,80,000 बळद र कच। भगवानदास वडत्या कन 2.5 लाख बळद र कच। कहा तो भा, ये देशेन तम हम पोसेरो काम किदे छा। पण आपणे पर उलटो का फरे रे भिया, दसेक विचार करा, काई कमी रे रे सेवा भाया? अरे काई कमी काई कमी वेती रे भिया सेवालालेम, कहा कोनी लखे इतिहासेम। भले लोक काई कच, हम व्यापार करते फरे के लागो, हाँ। पण हमार इतिहास लखाय कोनी। भाइयो, धनगर लोक भी फरे और इतिहास लखा मेलो। अब सद्या स्थिति भील पारधी कती तरी डूंगर पणाम जान बेटे हेणो। हाँ। पण ओरो भी इतिहास लखागो रे। हाँ, हाँ। हम तो उन पीछा ठीकच वेते रे। का हमार इतिहास लखे कोनी रे भिया? हाँ। अरे भिया, मार MA, B.Ed, ML म देखो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ग्रॅज्युएशन, घणे काई पुस्तक वाचो। एखादी जात तो सेवा भार नाम आरे ती, मार गुरु तो आरे ती। अरे भिया, 1857 लढाई हेणू, प्लासीची लढाई हेणू, बस्करची लढाई हेणू, शिवाजी महाराज सोबत भी लोक जर लढाई हेणू, फक्त गोरमाटी र, आणि जे एरियाम गोरमाटी द्याव तर केरी चाले दिने कोनी। तमार माहिती तो शिवाजी महाराज आवडा मोठो वेगो कामगिरी किदो फक्त पश्चिम महाराष्ट्र मराठवाडाम आयो, एवढी विदर्भेम गो, तर खानदेशेम काई इतिहास काई? काई छे रे? पण वो मनक्यारो पुतळा 13,500 करोड रुपया खर्च करन अरबी समुद्रेम बांध नाके रे। हाव। हमारो कत बांधन हम काई कर रे छा? काई कमी? काई केरे रे भिया, अन्न धन पुराय देशेन। हाव। दिल्लीर जागा आपण दिने रे बेसेन। मार भाईयो, जत पार्लमेंट, जत सांसद भवन, जत राष्ट्रपती बेटो, जत प्रधानमंत्री बेटो, तमार हमार बापेर जागा छ लकीशा बंजारा। 350 एकरे जागा आपण गोरू छ रे भाईयो। हाव। काई करा, दुसर लोक नायकी करेस। अरे म कोनी केरो मार भाईयो, ये अन्न धन पुराय देशेन एक शायर गाना लख मेलो छ, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों की जीने की राह बताए। दूसरो शायर कच, सब ठाट पड़ा रह जाएगा जब लाद चलेगा बंजारा, तू है लकी बंजारा, तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है, तू बहुत बड़ा व्यापारी। अरे, आता रियेरो कु, खायेरो कु, सोयेरो कु, जीवन जगेर कोई शिकायच, ई गोरमाटी शिकायच कच। तो मार भाईयो, घणी काई वाते किये सरी छ, अरे मारो वेळ वेगोच करन, आतरी वात केतो ह्यो। भारी लांबी चौडी वाते आताच समाप्त करू छु। जय गोर, जय सेवालाल।